बाबा आंभर नाम जहा आंभर काम भी तहा। हाँ बाबा। सोमवार को मंदिर जाता हो, हर शुक्रवार को मस्जिद। अल्लाहु अकबर अल्लाह। महीने के आखिरी तारीख में इंसान हो गई बन जाता हूँ शैतान। इसलिए हमारी नाम है बाबा बेईमान। बाबा बेईमान का जय हो, बाबा बेईमान का जय हो। अरे रहो। हाँ बाबा। तुरे। हाँ बाबा। हाँ काली करो साधना बड़ो रे। अल्लाह की दुआ से इच्छा कले स्वर्ग को नहीं आनी थी वो मर्त्य मंडल रे। हाँ बाबा। मर्त्य को नहीं चाबी पारिबु पाताल भुवन। आम्भे जानी पारुछ तुम्हारी मनर कथा को तमे निश्चित भाव में प्रश्न करने को चाहूच। एत बड़ साधक होई ऊपर ऊपर साधु और भितर भितर शैतान रो काम करुछंती काहेकि? एई सब प्रश्न तम मन रे निश्चित उंकी मारुथिबो। यही सब प्रश्न तम मन निश्चित भाव में उंकी मारुथिबो। हाँ बाबा ठीक यही प्रश्न ही आम मन में उंकी मारुथिला। और मध्य आपण मासर शेष तारीख एते क्रूर निष्ठुर साजंती काहेकि? मनुष्य होई शैतान पालटी जाउछ काहेकि? कहबी। हाँ बाबा। सब गति गति कर कहबी कहबी। अबे हिंदू न हो कि मुसलमान भी रहो, अबे सिख न हो कि क्रिश्चियन भी रहो, अबे केवल मनीष एपरी एक मनीष जो मनीष को देखिले ए समाज कहे ए मनीष देखिले डर लागुछि। दुनिया बाजारे पानी तमहोगा रब तो कहीं हस्ता होइछि। सतने तो जा करुछि मनीष मन भी बताई बड़ी बड़ुछि।
चाले दुशासन द्रौपदी वध करती घर से लगे समय आदि से लगे समय आदि मनीष देखिले डर लाଗୁଛି मनीष देखिले डर लाଗୁଛି मनीष देखिले डर लाଗୁଛି मनीष देखिले डर लाଗୁଛି मनीष देखिले डर लगुची। हाँ बाबा এইটা ছোট এক শব্দ নুহে, ছোট এক বাক্য নুহে। এই কেতটি অক্ষর সহিত মো জীবনের ইতিহাস জড়িত, এই কেতটি অক্ষর সহিত মো জীবনের অতীত জড়িত। বাবারে हाँ बाबा দীর্ঘ 15 বর্ষ তলর কথা। কলিঙ্গ বলি গোটে রাজ্য, সেই রাজ্যের ছোট এক গরিব পরিবার, সেই পরিবারের 4 কুটুম্ব, বাপা মা ଆଉ ତାଙ୍କର 2 ପୁଅ ଝିଅ। ଦୁଃଖରେ ସୁଖରେ ସେହି ପରିବାର ଚଳୁଥାଏ। ହଠାତ୍ ମହାମାରୀ ଏକ ରାଜ୍ୟ ସାରା ବ୍ୟାପି ଗଲା। हाँ बाबा ସେହି ମହାମାରୀ ଯୋଗୁଁ ବାପା ଛୁଁ ନଥିଲା ମାଆକୁ, ମା ଛୁଁ ନଥିଲା ପୁଅକୁ, ପ୍ରେମିକ ଛୁଁ ନଥିଲା ପ୍ରେମିକାକୁ। ସମସ୍ତେ ସାମାଜିକ ଦୂରତା ରକ୍ଷା କରୁଥିଲେ। ସେହି ମହାମାରୀ କାରଣରୁ ଏପରିକି ମଣିଷକୁ ବି ମଣିଷ ଦେଖିଲେ ଡରୁଥିଲା ଆଉ କହୁଥିଲା, ସତରେ ମଣିଷ ଦେଖିଲେ ଡର ଲାଗୁଛି। ସେଇ ମହାମାରୀ ହେବା ଯୋଗୁଁ ବାପା ମାର ପାରିକୁ ଚାଲିଗଲେ। ବାପା ମା ଚାଲିଗଲା ପରେ 2 ପୁଅ ଝିଅ ଅନାଥ ହେଇଗଲେ, ବେସାରା ହେଇଗଲେ। ତଥାପି ବଞ୍ଚିବାର ପ୍ରୟାସ ରଖି ଭଉଣୀଟା ଏ ଘର ସେ ଘର କାମ କରି ତା ଭାଇକୁ ପୋଷୁଥାଏ। ଏପରିକି ଭଉଣୀର କର୍ତ୍ତବ୍ୟ ପ୍ରତିପାଦନ ପୂର୍ବକ ପ୍ରତ୍ୟେକ ବର୍ଷ ରାକ୍ଷୀ ବନ୍ଧନରେ ସେ ତା ଭାଇକୁ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧେ। ଠିକ୍ ସେଇ ବର୍ଷ ବି ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବା ପାଇଁ ଅପେକ୍ଷା କରିଥାଏ। ଯେଉଁ ବର୍ଷ କି ଭାଇକି ହେଇଥାଏ 12 ବର୍ଷ ଆଉ ଭଉଣୀକି ହେଇଥାଏ 14 ବର୍ଷ। ସେଇ ରାକ୍ଷୀ ବନ୍ଧନ ଦିନ କି ଘଟଣା ଘଟିଲା तार परवर्ती कहानी जानिया पाई एही मोर दिव्य दर्पण को देख आउ तमे भी अंग अंग अनुभव करिवो। काहे समाज कहे मनीष देखिले डर लागुछि, मनीष देखिले डर लागुछि।